अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम आज मुबारक के साथ आप देख रहे हैं नाइम न्यूज़ टीवी इंटरनेशनल। हमारे चैनल को करें सब्सक्राइब। अच्छा, आज सुबह मेरी नज़र पड़ी सोशल मीडिया पे, तो एक प्रोग्राम चल रहा था वहाँ। जो जमात के मुखालफीन है वो, मेरा ख्याल है कि बड़ी नज़र रखते हैं जमात पे, मगर जो वो प्रोग्राम करते हैं वो सच होते हैं या झूठ होते हैं, ये भी मैं आपको बताऊंगा। जिसपे ये लोग तबसरा कर रहे थे बैठ के, वो ये था कि कुछ अहमदी पाकिस्तान से जनाब फरार हो गए और दूसरे मालिक में पहुंच गए। अब इन लोगों से बंदा पूछे कि अहमदी तो पूरी दुनिया में है और पाकिस्तान से बेशुमार लोग जो हिजरत करके, तो वो यूरोप में भी हैं, अमेरिका में भी हैं, कनाडा में भी हैं, हर जगह पे आपको मिलेंगे जहाँ जहाँ आप जाएंगे। ये इसलिए मैं आपको कह रहा हूँ कि आपके उलमाए कहते हैं कि हम जहाँ भी जाते हैं वहाँ पे हर तरफ अहमदी हैं। अपने सोशल मीडिया के प्रोग्राम देखे, जितनी परेशानी इन उलमा को लगी हुई है। मगर ये जो लोग प्रोग्राम कर रहे थे ये कोई उलमा नहीं है। इनका काम ये होता है कि कोई छोटी सी बात हो फिर उसको बढ़ा चढ़ा के तो पेश करना, और उस पर ये नाम फिर ऐसे ऐसे लेंगे कि हमें फ़लाँ ज़राए से पता चला है, फ़लाँ जगह से पता चला है, बात पाकिस्तान की हो रही है, पता हमें अफ्रीका से चला है, अमेरिका से चला है, लंदन से चला है, जर्मनी से चला है। इन लोगों का मकसद सिर्फ ये होता है कि मसाला लगा के तो उस बात को बढ़ा चढ़ा के पेश करना। अगर आप देखें तो 1974 से पहले भी कई अहमदी दूसरे ममालिक में रह रहे हैं। 1974 के बाद पाकिस्तान के हालात जैसे ख़राब हुए, वहाँ अहमदी सेफ नहीं थे। तो मैं अपनी बात कर लेता हूँ कि मैं भी पाकिस्तान छोड़ के यहाँ आ गया। मुझे भी 35-36 साल हो गए। तो मुझे समझ नहीं आती कि ये लोग इस तरह के प्रोग्राम सोशल मीडिया पे आगे करते हैं, इनका मकसद क्या है ये भी मैं आपको बताता हूँ मकसद क्या है। मगर पहले मैं इनको बताऊं कि अगर कोई अहमदी पाकिस्तान छोड़ के दूसरे मुल्क में आ जाता है तो वो इसलिए आता है कि वहाँ पे मज़हब की आज़ादी नहीं है, अल्लाह और अल्लाह के रसूल का नाम नहीं लेने देते, कलमा मटाते हैं, और आपके सामने है कि झूठे मुकदमात भी बनते हैं, FIR काट दी जाती है। आप लोग ही हैं जो वहाँ पे आपके वो ग्रुप के लोग होते हैं जो झूठे मुकदमात बनाते हैं। आप बाहर के ममालिक में बैठ के सोशल मीडिया पे इस तरह का प्रोपेगेंडा करते हैं और वहाँ पे लोगों से कहते हैं जनाब पाकिस्तान में भी इनको तंग करो, तो यहाँ हम अपना सोशल मीडिया के ज़रिए इनको तंग करेंगे। मगर आपको ये पता होना चाहिए कि जब से अल्लाह ताला के फजल से जमात अहमदिया कायम हुई है, वजूद में आई है, आप लोगों के बड़े भी ये काम करते रहे। तरीक़ाकार और था उनका, वो इश्तिहार तकसीम करते थे। आज आप सोशल मीडिया पे आके तो आपको ये सहूलत होगी, मगर ना उनको कभी कोई फ़ायदा हुआ, ना आप देख ले आपको भी आज तक कोई फ़ायदा हुआ। हाँ, एक फ़ायदा आपको हुआ कि जो बड़ा ज़रूरी है वो ये है कि मौलवी भी वही काम कर रहा है, आके महफल लगा के आप सोशल मीडिया पे वही काम कर रहे हैं, खा अहमदियों के नाम पे रहे हैं आप। वो इस तरह कि अगर आप आके इस तरह के प्रोग्राम यूट्यूब पे, फेसबुक पे या और जगह पे ना करें तो आप कहाँ से खाओगे? खुद अपने आप से पूछो। और अगर आप देखें तो हिजरत इस्लाम में देखें, तारीख देखे जाके, तो वहाँ पे आपको ऐसी ऐसी मसाले मिलेंगी। कोई गुनाह तो नहीं हिजरत करना। अगर आप देखें कि पाकिस्तान में आप सेफ नहीं हैं तो आपको हक है कि आप वहाँ से चले जाएं। मैंने पिछले दिनों एक प्रोग्राम किया था, मैंने बताया था कि अगर आप अपने मोहल्ले में सेफ नहीं हैं, अगर आप अपने शहर में सेफ नहीं हैं और आप देखते हैं कि यहाँ आपके लिए मसाइल बन सकते हैं, तो बेहतर है आप वहाँ से ऐसी जगह जाएं जहाँ आप अपने आप को बेहतर और महफूज समझते हैं। कोई इसमें हर्ज नहीं।
اور بے شمار ایسے لوگ ہیں کہ وہ ہجرت کرتے ہیں، ان کا نقصان بھی ہو جاتا ہے۔ ایسے ایسے لوگ بھی میں نے دیکھے جن سے میں نے انٹرویو کیے، انہوں نے جب دیکھا کہ انہیں جو حق اور سچ کا راستہ مل گیا تو انہوں نے اپنی پراپرٹی چھوڑ دی۔ آپ کے لوگوں نے ان کی پراپرٹی پہ قبضہ کر لیا، آپ کے لوگوں نے جناب کہا کہ یہ مسلمان نہیں ہے تو یہ ہمارا حق ہے۔ کہاں لکھا ہوا ہے جناب یہ چیزیں؟ مجھے یہ بتائیں پہلے تو۔ مگر جن لوگوں کی چیزوں پہ آپ نے قبضہ کیا ان پہ پھر اللہ تعالیٰ کا فضل ہو گیا، اور جنہوں نے قبضہ کیا ان کا بیڑا گرک میں نے یہ پروگراموں میں بتایا لوگوں نے۔ چیز یہ ہے کہ جو احمدی ہیں اگر پاکستان چھوڑتے ہیں تو ان کو وہاں پہ جو مسائل ہیں وہ آپ سب کے سامنے، اور پھر یہ خود ہی لوگ کہہ رہے ہیں کہ ان پہ مقدمات بنیں گے، ان پہ یہ ہوگا، اس لیے یہ ملک چھوڑ رہے ہیں۔ مقدمات اس لیے بنے گے نا کہ نیک کام کرتے ہیں، تبلیغ کرتے ہیں، اللہ کے رسول کا نام لیتے ہیں۔ آپ کے لوگ کیا کرتے ہیں جو ملک چھوڑ کے آتے ہیں؟ آپ اپنے بڑے بڑے لوگ دیکھیں نا، جب وہ ملک چھوڑتے ہیں تو کیسے کیسے ڈرامے کرتے ہیں، مکمل جھوٹ ہوتا ہے۔ کسی کو کوئی بیماری لگ جاتی ہے، اس کا علاج باہر ہونا ہے، آپ لوگ کس وجہ سے آئے ہوئے؟ اور ان میں یہ میں اکثر بتا دیتا ہوں، ایسے لوگ بھی موجود ہیں جن کے کیس بھی انہوں نے احمدیوں کے نام پہ کروائے ہوں گے۔ آپ انکوائری کر کے دیکھ لیں، اس وقت یہ بھی احمدی بنے ہوں گے، بے شمار ایسے آپ کو ملیں گے۔ تو جناب اس طرح کے پروگرام آپ کر تو سکتے ہیں مگر ان کا فائدہ کوئی نہیں۔ فائدہ اس لیے نہیں کہ ایک تو خدائی جماعت ہے، اور پھر وہاں پہ آپ بڑے بڑے لوگوں کے نام لے کے تو وہ اس طرح پروگرام پیش کرتے ہیں جیسے آپ کو زیادہ فکر ہے جماعت کے لوگوں کی۔ آپ کو فکر نہیں ہے، آپ صرف یہ بتانا چاہتے ہیں کہ جناب اس وقت کتنے لوگوں پہ مقدمہ بنایا ہے۔ یہ بھی بتایا کرے کہ وہ کلمہ پڑھ رہے تھے تو مقدمہ بنایا، یہ بھی بتایا کرے کہ وہ نماز پڑھ رہا تھا تو مقدمہ بنایا، یہ بھی بتایا کرے کہ اس نے السلام علیکم کا پاکستان کا قانون صرف پوری دنیا میں تو نہیں، صرف پاکستان میں ہی ہے نا، سوچنے والی بات۔ اور وہاں جو پاکستان کی حالت ہے جو علماء نے کی ہوئی، وہ آپ کے علماء روزانہ میں لے کے آتا ہوں، وہ بتاتے ہیں کہ کس طرف جا رہا پاکستان۔ ابھی میں بریک کے بعد ایک مولوی صاحب کی بات سناؤں گا آپ کو، پھر ایک ایسی آڈیو میں آپ کے سامنے لے کے آؤں گا جو جماعت احمدیہ کے موجودہ خلیفہ ہے۔ آپ لوگ تو دکھ اور تکلیف دینے میں کوئی کسر نہیں چھوڑتے، مگر کتنے پیارے انداز کے ساتھ انہوں نے پھر بھی لوگوں کو کیا میسج دیا۔ یہ ہے حقیقی اسلام، جو تھوڑی دیر بعد آپ کو میں بتاؤں گا کہ جو کام آپ کر رہے ہیں وہ غلط ہے اور وہ جھوٹ ہوتا ہے۔ اچھا جی فلاں ملک میں جی احمدی گرفتار ہو گئے، وہ بھی اللہ کا نام لیا، اللہ کے رسول کا نام لیا، گرفتار کر لیا، تو کون سا بڑا کام ہو گیا؟ کون سی اتنی قیامت آ گئی؟ کوئی چوری تو نہیں کی، کوئی ڈاکہ تو نہیں مارا، کوئی قتل تو نہیں کیا؟ ایک سوچنے کی بات۔ اس طرح کی باتیں آپ جب بتاتے ہیں تو ساتھ یہ بھی بتایا کرے کہ یہ حقیقی مسلمان ہے، اور یہ بتاتے ہیں، ان میں آپ کے لوگ ہی آ کے بتاتے ہیں کہ احمدی ایماندار ہے۔ میں آئے دن کوئی نہ کوئی پروگرام لے کے آتا ہوں، تو اس لیے میں یہ بتانا چاہتا ہوں کہ ایسے لوگوں کو ہوش کے ناخن لینے چاہیے اور رزق حلال کی طرف جانا چاہیے۔ جو پیسے آپ یوٹیوب سے یا فیس بک سے بنا رہے ہیں اور جھوٹ بول بول کے، وہ میرا خیال ہے ویسے ہی ناجائز ہے، میں آپ کو بتا دیتا ہوں۔ کیونکہ پروگرام آپ اگر سچ پہ کریں گے تو اسی کا فائدہ ہے، ورنہ کوئی فائدہ نہیں۔ ویسے ہی ہے جیسے پاکستان میں آپ دیکھیں کہ جیسا روزانہ بتاتے ہیں کہ ملاوٹ ہے، تو آپ جب اپنے رزق میں ہی ملاوٹ کر لیں گے اور جھوٹ کے ذریعے کمائی کا ذریعہ بنا لیں گے، اس سے آپ کو کوئی اتنا نہیں کہ کوئی شہرت مل جاتی ہے، لوگ آپ کو جناب بلے بلے کرنا شروع، کوئی نہیں کرتا آپ کو۔ آپ دیکھ لیں روزانہ آپ تیسرے دن چوتھے دن سوشل میڈیا پہ آتے ہیں، اور میرا خیال ہے کہ جو پروگرام وہ بھی ہمارے لوگ ہی آپ کے دیکھتے ہیں زیادہ، کہ
نظر رکھنی چاہیے کہ یہ کیا کر رہے یہ لوگ نا، اور بڑی ضروری چیز ہے. اور ہمارے لوگ اگر پروگرام نہ دیکھیں تو میرا خیال آپ کا بندے کو تو کسی کو دلچسپی بھی نہیں اس چیز کی. تو اینڈ پہ نتیجہ یہی نکلا کہ جو کچھ کمائی آپ کی ہو رہی ہے وہ بھی احمدیوں کی وجہ سے ہی ہو رہی ہے. آپ خود چیک کر لیں اگر میں غلط کہہ رہا ہوں تو. ناظرین اب ایک لیں گے بریک کے بعد میں آپ کو ایک مولوی صاحب کی بات سناؤں گا، پھر جو جماعت احمدیہ کے موجودہ خلیفہ ہے انہوں نے بہت ہی پیارا ایک جواب دیا. یہ تھوڑی پرانی ویڈیو ہوگی مگر بریک لیتے ہیں، بریک کے بعد ہمارے ساتھ رہیں، ہمارے چینل کو بھی سبسکرائب کریں. جی ناظرین بریک کے بعد آپ کی خدمت میں دوبارہ حاضر. یہ سنتے ہیں مولوی صاحب کیا کہہ رہے ہیں. ہے کہ آج ہماری معاشرت میں سب سے بدتمیز لوگ مذہبی لوگ ہیں، سب سے جھوٹے لوگ مذہبی لوگ ہیں. مطلب کسی مذہبی عالم سے یا تحریکی آدمی سے الا ماشاءاللہ ظاہر استثناء بہت ہے، لیکن اکثریت کا یہ حال ہے کہ اگر کسی مذہبی رجحان یا مذہبی علم یا مذہبی دعویٰ رکھنے والے آدمی سے آپ کا کوئی اختلاف ہو جائے تو آپ ہر بدتمیزی، ہر بہتان، ہر جھوٹ، ہر تہمت کے لیے تیار رہیے. تو یہ منکرین دین کی اخلاقی سطح دین کے ٹھیکیدار بن جانے والوں سے بہت بلند ہے معاشرتی معاملات میں. مطلب میں کسی سیکولر آدمی سے لڑ جاؤں تو میں یہ توقع نہیں کروں گا کہ وہ میری عزت پہ حملہ کرے گا، وہ میری نیت کی تشخیص کرے گا. لیکن 100 مذہبی لوگوں سے لڑائی ہو جائے تو 95 سے یہ یقین رکھنا چاہیے کہ یہ آپ کی آبرو ریزی کرے گا، یہ آپ کو بے عزت کرے گا، یہ آپ کو بے عزت کرنے کے لیے جھوٹ بولے گا، یہ آپ پر بہتان رکھے گا اور یہ آپ کی ہر جگہ غیبت کرے گا. لیکن اللہ کی پناہ مانگو ان مولویوں سے کہ جو تمہارا کوئی عیب دیکھ کر اسے ساری دنیا میں پھیلانا دینی فریضہ سمجھتے. اچھا یہ ایک غیر احمدی مولوی ہیں، تصویر آپ دیکھ رہے ہیں پیچھے. تھوڑی دیر پہلے جو میں نے بات کی اس کا بھی اس سے بھی تعلق بنتا ہے. اب جو لوگ یہ سوشل میڈیا پہ آ کے احمدیوں کے خلاف غلط باتیں، جھوٹی باتیں کرتے، آپ دیکھ لیں ان کی کوئی زمین کا جھگڑا تو نہیں ہمارے ساتھ، کوئی جائیداد کا جھگڑا تو نہیں ہے، کوئی لین دین کا جھگڑا تو نہیں ہے. جھگڑا یہی ہے کہ احمدی کہتے کہ یہ حقیقی اسلام ہے، اور وہ کوئی وہاں پہ بیٹھ کے سوشل میڈیا پہ تبلیغ نہیں کر رہے، کوئی یہ نہیں بتا رہے کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی کیا تعلیمات تھی، کیونکہ ان کو خود ہی تعلیمات کا علم نہیں، مکمل جھوٹ بول رہے جس طرح اس مولوی نے کہا. آپ دیکھ لیں، میں ان کے جوابات ان لوگوں سے دلواتا ہوں. تو ان سے میں گزارش کرتا ہوں کہ ذرا اپنے علماء کو بھی سمجھا دے کہ وہ جو آپ کو چیزیں سمجھاتے ہیں نہ سمجھایا کرے. وہ بیچارے بھی اپنا وقت ضائع کرتے ہیں. اگر کوئی ایک آدھا مولوی اچھی بات کرنی شروع کر دیتا ہے تو وہ بھی آپ کے پلے نہیں پڑتی. اکثر تو آپ کے علم میں ہے کہ یہی بتاتے ہیں کہ آپ جناب جھوٹ بولا کریں. وہ خود جھوٹ بول رہے ہوتے ہیں، جھوٹے قصے سنا کے لوگوں کو ہنسا رہے ہوتے ہیں، لوگوں کو خوش کرنے کے لیے محفلیں لگی ہوتی ہے، نوٹوں کی بارشیں ہو رہی ہوتی ہے. تو آپ خود اس کا فیصلہ کریں. اب میں آپ کو جو جماعت احمدیہ کے موجودہ خلیفہ ہے، میں نے جس طرح آپ کو کہا تھا کہ انہوں نے پاکستان کے بارے میں کیا کہا، یہ بھی میں بتاؤں گا. سنتے ہیں آڈیو، اور جس لڑکے نے سوال کیا اس کی بھی آپ تصویر دیکھ لیں گے تو دیکھتے ہیں کہ کیا سوال ہے اور کیا جواب ہے. سوال ہے کہ اس وقت پاکستان کے جو حالات ہیں ان کو دیکھ کر آپ کو کیا لگتا ہے کہ اس ملک میں بہتری آئے گی کہ نہیں؟ ہم دعا کر سکتے ہیں کہ بہتری آ جائے. اگر تو یہی حالات رہتے ہیں قائم اور اسی طرح مولویوں کے ہاتھ میں رہتا ہے سب کچھ، تو تم بھول جاؤ اس بات کو کہ عمران خان یا طاہر القادری کو انقلاب لے آئیں گے، وہاں کچھ بھی نہیں ہوگا. ٹھیک ہے، جو لوگ بڑے لوگ خط دیتے ہیں کہ عمران خان کو ہم نے دیکھا کہ بس عثمانوں کو اڑا، وہ بھی کوئی نہیں اڑا. یہ سب
बातें हैं। अल्लाह ताला ने जो बेहतरी लानी होगी तो अहमदियों की दुआओं से आएंगी, और अहमदी किस हद तक दुआएं करते हैं ये दोनों को डिपेंड करता है, ठीक। और वही अचानक आएगी बेहतरी, आसार अचानक शुरू हो जाएंगे। ये नहीं होगा कोई तुम्हें पहले नज़र आता और तुम्हारी उसके ऊपर नज़र हो जाए कि ये फ़लाँ शख्स बेहतरी ले आएगा। कोई नहीं, कोई फ़लाँ शख्स बेहतरी लाएगा जिसका तुम्हें तुम्हारे दिल में ये ख्याल आ जाएगा वो बेहतरी लाने वाला है, ठीक। अल्लाह ताला ने लानी है बेहतरी, किस तरह लानी है अल्लाह बेहतर जानता है। और अगर नहीं तो फिर इसी तरह मुल्क ख़त्म हो रहा है, ख़त्म हो जाएगा, हैं। मौलवियों के हाथों से निकलेगा तो बेहतरी आएगी। अगर मौलवी से डरते रहे लोग तो कभी नहीं आएगी। हमारे इतने मुकदमे होते हैं, जब भी हम इंतज़ामिया के पास जाते हैं या अफसरों को कहते हैं कि ये मौलवी हैं, तो कहते हैं जी हम इनके खिलाफ कुछ नहीं कर सकते, हमारे हाथ बंधे हुए हैं, इसी वक्त हमारे ऊपर मौलवी काबज़ हो गए हैं। अगर मौलवी हुकूमत कर रहे हैं तो फिर कभी बेहतरी नहीं आ सकती, तबाही आ सकती है। और तबाही किस तरह आएगी? तबाही तो आ रही है, कभी सैलाब आ रहे हैं, कभी ज़लज़ले आ रहे हैं, कभी एक दूसरे को मार धाड़ कर रहे हैं, समझते नहीं ना। फिर भी हर एक यही कहता है कि वो इसके बावजूद कि सब कुछ हो रहा है, एक दूसरे को मार धाड़ कर रहे हैं। जलसा होता है ख़त्म नबूवत का, तो वहाँ एक मौलाना मंजूर चिनोटी का एक कॉल था, उसको बड़ा बैनर बना के ना, हम तो लगाते हैं ना बैनर लव फॉर ऑल हेटेड फॉर नन का, तो उसने बड़ा बैनर बना के लगाया हुआ है कि अगर समुद्र में दो मछलियाँ लड़ रही हो ना तो समझ लो कि ये कादियानियों की साजिश है। तो ये इनका हाल है, तो इन्हें बेहतरी कहाँ से आनी है? चलो अच्छा, ये मैंने इसलिए आपको ऑडियो सुनाई, नॉर्मल तो ये वीडियो हमारे पास है, मगर आपको इल्म है कॉपीराइट्स के इशू होते हैं, कि जमात अहमदिया के जो मौजूदा खलीफा है, जो पहले खुलफा भी गुजरे हैं, उन्होंने हमेशा पाकिस्तान के लिए दुआ का कहा। पता भी है कि पाकिस्तान में अहमदियों को तकलीफ़ दी जाती है, जेलों में, जिस तरह प्यारे हजूर ने बताया कि मुकदमात के बारे में भी, मगर उसके बावजूद दुआ का ही कहा जाता है। अब मुझे ये बताइए कि आप कोई बंदा इधर, आप किसी बंदे को भी ले ले और उसको जनाब कोई तकलीफ़ दे, कोई जेल में डाल दे, तो वो जेल में बैठ के फिर दुआ नहीं करता। मगर ये अहमदी हैं कि जेलों में बैठ के भी पाकिस्तान के लिए भी दुआ करते, आप लोगों के लिए दुआ करते कि अल्लाह ताला आपको हिदायत दे दे। अब जहाँ तक डर की बात की गई है कि मौलवियों से डरते हैं, तो एक देख ले अवाम की जो हालत है, वो पुलिस से डरती, पुलिस मौलवियों से डरती। कैसा ड्रामा चल रहा है? वैसे सोचने वाली बात है। अदालतें मौलवियों से डरती, इदारे मौलवियों से डरते। अगर ये दीन के ठेकेदार दीन के लिए सही मुखलस हों तो लोग इनसे डरे ना, डरने की ज़रूरत ही नहीं दीन में। आप देख लें कि जिस मुल्क का कानून मौलवियों से डरता हो, मौलवी कितने ख़तरनाक हो। क्या वो मौलवी जो है दीन का काम करने के काबिल होंगे? डरता इंसान किससे, ये बताइए मुझे। मोहल्ले में अगर कोई बदमाश हो तो शरीफ लोग उससे डरते हैं, मगर प्रॉब्लम ये है कि जो वहाँ पे लोग डरते हैं, जिस तरह पुलिस है, दूसरे, वो लोगों की नज़र में तो बहुत बड़े बदमाश है। आपके इल्म में है पुलिस क्या सलूक वहाँ पे करती है पाकिस्तान। और ये भी आज ही चल रही थी एक सोशल मीडिया पे कि फलां एरिया का SHO, वो जिस एरिया में जाता है वहाँ चोरियाँ डकैतियाँ बढ़ जाती हैं। जिस जगह पे भी उसको भेजा गया वहाँ ही जराइम में इजाफा हुआ। और जो असल बात है कि वो खुद पीछे होता है, बताता है कि कहाँ कहाँ आपने ये गेम डालनी है, कार्रवाई करनी है। ये था मकसद बताने का। तो आप देख लें, खुद फैसला करें कि क्या उलमा ये दीन सिखाने वाले हैं जो आपने, जिनको अपना आप उनके सुपुर्द कर दिया हुआ। आज मैं एक और भी मौलवी साहब की बात सुन रहा था कि आपके कोई वफात हो जाए तो वहाँ पे जी मौलवी आके कुरान पढ़ेगा। मौलवी कहता है मैं क्यों पढ़ूंगा कुरान भी, अब्बा तेरा फौत हुआ है, अम्मी तेरी फौत हुई है, भाई तेरा फौत हुआ है,
मुझे क्या ज़रूरत है कुरान पढ़ने की वहाँ। इसी तरह इन उलमा ने आपको ये कहा हुआ है कि जी आप जो मर्जी करते रहे, हम आपके जवाब दें। यहाँ से आप देख ले कितने ये मुखलस लोग हैं आपके लिए। आप खुद अंदाज़ा लगाएं, आपको इल्म हो जाएगा। तो बताने का ये मकसद है कि सबसे पहले आप लोग दीन को समझें, और जो हकीकत है वो समझने में आज का कोई मुश्किल नहीं है। आपको मैंने कई दफ़ा कहा है कि सिर्फ सोशल मीडिया पे अच्छे लोगों के प्रोग्राम देखने शुरू कर दें, आपको समझ आ जाएगी। और अच्छे लोग जो हकीकी मुसलमान हैं, बस उनके प्रोग्राम देखें, आपको पता चल जाएगा कि कौन ठीक रास्ते पे बता रहा है, कौन गलत रास्ता बता रहा है। देखिए, माशरे में अगर आप तब्दीली चाहते हैं तो अपने आप को ठीक करना पड़ेगा, सोच को तब्दील करना पड़ेगा। और जब तक आप ये चीज़ें नहीं करेंगे, मेरा नहीं ख्याल पाकिस्तान जो है वो वहाँ के हालात ठीक हो जाए। आप खुद देख रहे, ये पुरानी वीडियो थी हजूर की। ज़ाहिर है आज इमरान खान को 3.5 साल हो गए, क्या तब्दीली आई? कोई आई तब्दीली नज़र आई? सारा दिन इनके वजीर आके वहाँ पे टीवी पे मरियम नवाज की वीडियो टोटा निकल आया, लीक हो गई, किसी की ये वीडियो निकल आई, किसी की स्विमिंग पूल की निकल आई, किसी की वॉशरूम की निकल आई। कल एक बहुत बड़े चैनल पे उनका एक यहाँ बंदा आया हुआ इंग्लैंड, तो वो बता रहा था कि ज़रा एहतियात कीजिएगा, आज का वीडियो का दौर है, आपकी भी ना कोई वीडियो बना ले। ये आजकल किस तरफ आप लेके कौम को? सियासी लीडर भी वीडियो बना के ब्लैकमेल कर रहे हैं, दूसरे लोग भी यही काम कर रहे हैं। मैं आए दिन आपको इस तरह के प्रोग्राम दिखाता रहता हूँ। हर बंदा ब्लैकमेल करने के चक्कर में है एक दूसरे को। तो आप ये खुद गौर करें, जो हमारे लोग प्रोग्राम देखते हैं वो गौर करें कि किस तरफ जा रहे हैं हम, किस तरफ पाकिस्तान जा रहा है, किस तरफ हमने जो दीन के ठेकेदार थे उन्होंने पाकिस्तान को भी नुकसान पहुँचाया, माशरे को भी बर्बाद कर दिया। अखलाकी हालत आपको दूर दूर तक नज़र नहीं आएगी किसी की। ये चीज़ें इसलिए आपके लिए मैं लेके आता हूँ कि कोई ना कोई ऐसे लोग भी हैं जो सबक हासिल कर लेते। नाज़रीन, इसके बाद एक दो और चीज़ें हैं। एक तो मैसेज आते हैं, हमें एक मैसेज ये भी आया कि आप ज़रा गर्म जोशी में बोला करें। अब मसला उसमें ये है कि गर्म जोशी में अगर जब कभी हम बोलते हैं तो कोई बात हो तो बंदा बोलता है ना गर्म जोशी। कई चीज़ें होती है कि आराम से समझाने वाली होती है, वहाँ पे अब गर्म जोशी काम नहीं करती। अच्छे तरीके के साथ आराम से इसलिए बताया जाता है कि आप लोगों को समझ आ जाए। तो एक तो ये मैं कहूँगा कि इंशाल्लाह इस पर भी देखते हैं प्रोग्राम में ऐसे लाते हैं जो गर्म जोशी वाले हों, फिर गर्म जोशी से बोला जाए। दूसरा ये कि कोरोना वायरस की वजह से लोग जो हैं अब काफ़ी फिर खौफ में मुब्तला हो चुके हैं, और बाहर जो रौनक है उसमें भी कमी आई है, जर्मनी में भी। और इंग्लैंड में मास्क उन्होंने मस्ट कर दिया है। इस तरह एहतियात करें। जो लोग पाकिस्तान से आ रहे हैं उनको कोई सफ़र में प्रॉब्लम नहीं है, जिस तरह मैंने कल बताया था। आज भी हमारे अपने अजीज़ आए हैं, पहुँच गए खैरियत से, तो कोई इतना बड़ा इशू नहीं है। सफ़र चल रहे हैं, दुनिया आ जा रही है, एयरपोर्टों पे रश है, मगर एहतियात बहुत ज़रूरी है। इसके अलावा आप पाकिस्तान के जो हालात होते हैं वो इरफान खान साहब बड़े अच्छे तरीके के साथ रोज़ाना बता देते हैं, और बड़े ज़बरदस्त प्रोग्राम 9 न्यूज़ टीवी इंटरनेशनल के जा रहे हैं। एक मैं बड़े अदब के साथ आपसे रिक्वेस्ट करना चाहता हूँ, हमारे चैनल को यूट्यूब पे भी सब्सक्राइब करें। फेसबुक पे मेरे साथ पता नहीं 2-3 मेरे जो अकाउंट बने हुए हैं, 10,000 लोग हैं, वहाँ फॉलो करें हमारे जो 9 न्यूज़ टीवी इंटरनेशनल को, और वहाँ पे भी हमारी नशरियात इस वक्त चल रही है। जुड़े रहे 9 न्यूज़ टीवी इंटरनेशनल के साथ। कल फिर मिलेंगे नए प्रोग्राम में। अपना ख्याल रखें। अल्लाह हाफ़िज़।